पंध पंहिंजो जारी आ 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 पंध पंहिंजो सिंध गॾिजे थी सिंध गॾिजे थी सिंध गॾिजे थी दिल के सुकून दीदड़ बोली मिठी असांजी दुनिया सजी दिसे थी हिम्मत खुशी असांजी तारीख़ में छॾियो आ ख़ुद खे अमर बणाए तारीख़ में छॾियो आ ख़ुद खे अमर बणाए थकबा नहीं मुसाफिर हलंदा कदम वधाए। कराची में जीए सिंध महाज पारां मेट्रोपॉलिटन खां कराची प्रेस क्लब ताईं तहफ़्फ़ुज़ सिंध मार्च कयो वियो। उन मौक़े ते जीए सिंध महाज जे चेयरमैन रियाज़ चांडियो, जसकम अगवाण, नियाज़ कालाणी, नवाज़ शाह भाॾाई, नायाब सर्कस समेत हज़ारें माण्हुनि शिरकत कई। मार्च खे अगवाणनि ख़िताब कंदे चयो त सिंध कराची खां कश्मीर ताईं हिकु आहे। आइन जी भनकड़ी करे आर्टिकल 149 लागू करण जी साज़िश कई वई। सिंध में हर ईंदड़ खे सिंध पनाह ऐं इज़त ॾिनी। सिंध जी बका लाइ हर सिंधी पंहिंजी जान ॾियण खां न कीबाईंदो। इमरान खान न्यूयॉर्क में शामम कुरैशी इमरान खान एमक्यूएम के दहशतगर्द रिंग के सहूलतकार बणिजी न्यूयॉर्क ऐं लंदन में मुज़ाहिरा कया। न्यूयॉर्क में इमरान खान वापसि आयो। उनजी इजाज़ सां स्पीकर एमक्यूएम खे इहा रिथ ॾियण जी इजाज़त ॾिनी। रिथ असेंबली में जमा करायो। इमरान जे PTI सरकार ऐं शामम कुरैशी जी रज़ामंदी खां सवाइ एमक्यूएम अहिड़ी हरकत नथी करे सघे। असां इहो घणी ज़रूरी सम्झो सिंध में तहफ़्फ़ुज़ लाइ। असां मुल्क जे अंदरि 99% कारोबार पिया करायूं। असां मुल्क खे 80% तवानाई जा ज़ख़ीरा पिया ॾियूं। असां मुल्क खे 70% टैक्स जे मुद में पैसा था ॾियूं। वॾो दरियाह थो उहो कहिड़ो सबबु आहे त गुरबत में 1,29,00,000 शहरी सारे कमनि में हलिया विया आहिनि, एड्स में हलिया विया आहिनि, कैंसर असांजो मुतालबो आहे असांजा वसीला असांजे माण्हू बेरोज़गार नौजवान मल्लाह हारी उन्हनि खे कराची जे पोर्ट सनती इदारनि मल्टीनेशनल कंपनियुनि तेल ऐं गैस जी फील्डुनि ते जेको सिंध जे शहरनि जो हक़ आहे उनखे रोज़गार असांजो मुतालबो आहे निमरता जी केस जी इंसाफ़ जी जांच घोटी मंदर ते हमिलो ऐं प्रोफेसर मोहतनलाल जे मामले ते हाईकोर्ट जे जज खां तहक़ीक़ात कयो। असांजो मुतालबो आहे त ग़ैर मुल्कियुनि खे कढियो। असांजो मुतालबो आहे त कराची में 30 सालनि जे अंदरि PRC ऐं जोगी साहिब जे माण्हुनि खे सिंध जो धारियुनि खे मेंबर कयो अथव, नौकरियूं ॾिनियूं अथव। असां बुख था मरूं। इहे हरकतूं ग़ैर क़ानूनी बंदि कयो। असांजो वतन रेली उर्दू ॻाल्हाईंदड़नि खे चयो आहे त काल्ह बि एमक्यूएम दहशतगर्दी अॼु बि एमक्यूएम दहशतगर्दी पई करे तव्हांखे सिंध इज़त ॾिनी। सिंध तव्हांजो वतन आहे। तव्हां असांजा भाउ रहो, हिन ज़मीन ते रहो। हर दरपदरी हिंदुस्तान मां दरपदरी, ढाका मां दरपदरी, वरी सिंध मां दरपदरी। इहा तव्हांजी नसलनि लाइ चङी न आहे। असेंबली मेंबर करारदातूं पेश करण लाइ अजरक ऐं टोप पाए उन लाइ बहितर थींदो हारिया ॿाहिरि कढी। उन लाइ बहितर थींदो PRC डोमिसाइल न ॾियनि। उन लाइ बहितर थींदो सिंध असेंबली अहिड़ी कानून साज़ी करे। चवनि था त अहिड़ी तरमीम असांखे इख़्तियार ॾिनो आहे। पोइ तव्हांखे कंहिं न रोकियो आहे कानून साज़ी न कयो। कानून साज़ी कयो। मश्करी तबला ऐं कूड़ूं टोपियूं ऐं अजरकनि जा ड्रामा असेंबली मेंबर बंदि कनि। न त उन्हनि जी असेंबली मेंबरनि जे घरनि जो घेराव थींदो। सिंध में तव्हांजो हलणु घुमणु बंदि कंदासीं। सिंध जो तहफ़्फ़ुज़ कयो। सिंध जे माण्हुनि जो मुस्तक़बिल बचायो। सिंध जे माण्हुनि जो हाल बहितर कयो। न तव्हांखे सिंध
पंहिंजे जवाबी इंतकाम ऐं जमहूरी अमल में बदहाल कनि। हीअ जेके धारियुनि जी दहशतगर्द ऐं सिंध खे विढ़ाइण जा जेके रोज़ हर 8 ॾींहं ते जख ताड़नि या जख हणणु बंदि कनि, उन्हनि जा तहत लाहौर में कराची खे लाहौर जी दहशतगर्दी बढ़ाइणु चाहिनि था, या असां कंहिं सूरत में बर्दाश्त न कंदासीं ऐं असां मुहाजिरनि खे जेके उहे मुखाफ़ था कनि असां मुहाजिर सूरत ईंदासीं भई यादि कनि त हीअ सिंधी गैरत सिंधी धरती जेका असांजी माउ आहे, असां पंहिंजी माउ जो रहम कंहिं बि सूरत में क़बूल न कंदासीं। ऐं जेके तासीम परस्ती ॾेखारनि था सिंध में सिंध खे अलॻि करण जी टोड़ण जी ॻाल्हि था कनि। असां सिंध खे अॼु पैगाम ॾिनो आयो त सिंधी क़ौम जो सिंध वतन आहे। ईअं जीअं पंजाबियुनि जो पंजाब वतन आहे, बलोचनि जो बलोचिस्तान वतन आहे, KPK पख्तूननि जो वतन आहे। दुनिया में हर क़ौम खे पंहिंजो हिकिड़ो वतन आहे ऐं हुनजा वारसनि। कराची असांजो शहरु आहे सिंधियुनि जो, जंहिं ते हिकिड़ी मुनज़म साज़िश ते धारिया माण्हू आणे असांखे हुक्मरान अक़लियत में तब्दील करणु घुरनि था। हिकिड़े पासे इहा प्लानिंग आहे, ॿिए पासे इहा त उर्दू ॻाल्हाईंदड़ जेके मुस्तक़िल सिंध जा शहरी आहिनि उन्हनि खे असां खां जुदा कनि था। असीं उर्दू ॻाल्हाईंदड़नि खे पंहिंजो भाउ सम्झूं था। अॼु बि इहो वाज़े पैगाम ॾियणु आया आहियूं त उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधी पाण में भाइरनि। लसानी तफ़रक़ेबाज़ी ऐं नफ़रत पखेड़ण वारनि खे शिकस्त ईंदी ऐं पैगाम सिंध जी फतेह थींदी। हुननि चयो त उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि न कनि। सिंध जे वहदत ते थींदड़ वार ऐं साज़िशनि खे असीं कंहिं बि सूरत में क़बूल न कंदासीं। वहीद मुस्तफ़ा, वाई साहब, सिंध TV न्यूज़, लंडन, कराची।